नमस्कार, फिल्मी गपशप की इस नई कड़ी में एक बार फिर आपका स्वागत है। आइए आज बात करते हैं 20 सितंबर को रिलीज होने वाली फिल्म सऊत सऊत के झगरा के विषय में। कॉमेडी फिल्म सऊत सऊत के झगरा में सेवक राम के साथ संजू, सिम्मी, संगीता और उर्वशी के होंगे हंसगुल्ले। लकी फिल्म्स के बैनर तले निर्मित इस फिल्म का निर्देशन किया है तिलक राजा साहू ने और कहानी भी उन्हीं का है। सलीम ईरानी, जगदीश महंत और केशव सेन के गीतों को सुमधुर संगीत से सजाया है संगीतकार परवेज खान ने। और अब इस फिल्म की अहम किरदार की बात करें तो सेवक राम यादव, संजू साहू, जागेश्वरी मेश्राम, उर्वशी साहू, संगीता निषाद, दीपक कुमार, अंजना दास, भूपेंद्र साहू, यशवंत साहू, रमेश दास, मुक्कू माही, रामशरण वैष्णव और लता खापर्डे की दमदार भूमिका है। सेवक राम यादव वीडियो फिल्म के दौर का एक सफल कॉमेडियन है, जो कि अपने दम पर फिल्म चलाने का मादा रखता है। सऊत सऊत के झगरा के कलाकारों ने बताया है कि यह फिल्म पूरी तरीके से हास्य रंग में रंगा है। तो आइए देखते हैं उर्वशी साहू का सोशल मीडिया में पोस्ट प्रमोशन वीडियो का एक झलक। अरे हेमा, 20 तारीख के तैं का करत हस? कुछु नहीं बहिनी। तो 20 तारीख के तोला मोर साथ चलना हे। अरे पिक्चर देखे बर। कौन सी? अरे सऊत सऊत के झगरा पगली। अच्छा। हाँ, 20 तारीख के हमर पिक्चर लगत हे सऊत सऊत के झगरा। अउ पता हे, ये पिक्चर पूरा कॉमेडी पिक्चर हे। अरे वाह, क्या बात है। अउ पता हे, ये पिक्चर में हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार कॉमेडियन, वही ममा दाई वाले। अच्छा, वो। वो सेवक राम यादव जी, जागेश्वरी मेश्राम, संजू साहू अउ बहुत सारा कॉमेडियन कलाकार मन पिक्चर में काम करे। तो देखे जाबे ना? अरे तहू चल ना पगली, यहू ले जाबो। बिल्कुल, तहू ला ले जाबे। तो दर्शक मन, आपसे निवेदन है कि 20 सितंबर को जरूर देखे बर आहू सऊत सऊत के झगरा। नारी प्रधान इस फिल्म में सेवक राम यादव के साथ संजू साहू, जागेश्वरी मेश्राम, संगीता निषाद और उर्वशी साहू भी गुदगुदाने वाले हैं। देखिए फिल्म के आधिकारिक ट्रेलर का एक सीन। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। ओकर मुंह नइ हे, कइसे मांगे होते। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुंह। अउ? चुपचाप खड़े रह, नइ त हुदर दूं। छत्तीसगढ़ के दर्शकों के लिए सऊत नाम कोई अबूझ पहेली नहीं है और हिंदी भाषी को भी सऊत को सौतन कहने मात्र की आवश्यकता है और पूरी स्टोरी नजरों के सामने होगी। बहरहाल, अब तो यह फिल्म देखने के बाद ही स्पष्ट होगा कि इस फिल्म में सऊत सऊत के बीच किस प्रकार की केमिस्ट्री दिखाई गई है। बनाए डायरेक्टर साहब तिलक राजा हमर कि ओकर कोई जवाब नहीं। अरे वाह! सऊत सऊत के झगरा बनाए हे फिल्म, अउ ओकर गाना भी हे ना, एकदम एक नंबर चलत हे गाना। अइसे बात हे का दादा? अउ हमर सेवक भैया तो कॉमेडी के ओकर जवाब नहीं हे। पूरा बादशाह हे दादा। अइसे कॉमेडी बनाए हे कि ओकर भी कोई जवाब नहीं। तो संगवारी हो, आज तक भाई भाई झगरा, बहिनी बहिनी झगरा, अउ मियाँ बीवी के अइसनो झगरा देखे हो, लेकिन सऊत सऊत के झगरा तो फेरा। तो सबो झन ला बता दे, हाँ, के तारीख के दादा बता दे। 20 तारीख के लगत हे प्रभात टाकीज में, 20 सितंबर के। हाँ। आज के लिए बस इतना ही। आगे भी हम आपको फिल्म से जुड़ी नई नई जानकारी देते रहेंगे। और हाँ, यदि आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए और बने रहें हमारे साथ फिल्मी गपशप में।